कुछ खेत तैयार करे का बीड़ा देवेला अकेले खटे के पड़ता, कोनो लड़का साथ नहीं खेदे, अकेले का करी हम। सब परिवार के धान के बिया पड़ गए। आए हो भैया प्रतिष्ठे प्राण देते रहे बुढ़ारी में का करी कोनो हई तोहरे बा ई पटदार के बा पटदार के बा हाँ। पटदार के बिया के तैयार हो गल धान वाला हई बेरा हमर बा। पड़ी हई तोहर बा हाँ। हेने वाला ये साफ करत है अब बेटा पोता का करता सब निकामा निकम्मा बा कोनो काम लायक नहीं खे कोनो लायक नहीं है ई त गड़बड़ बा खाली मोबाइले में हरा बा। मतलब बेटा पोता निकम्मा बा एकदम निकम्मा। अच्छा अभी बताओ जे बेटा अगर कामयाब रही तो हई जब पटीदार हई कैलक ह तो तोरा पहले नु करे हो जाई बेटवा कह ली हाँ आ इनकर अभी अभी दियाता अभी अथी बेरा दियाई ठीक बा कोनो करे वाला नहीं है। हाँ तो अगर कामयाब रही तो पहले उहे नु बेरा दे दी हाँ है तो इनका से आगे तो तोहर बेरा पहले जाम कर रही पिछवा गए नहीं एकदम साफ खत्म बन सका हाँ। बेटवा पोतवा साफ खत्म बा खत्म बा मोबाइले में हरान बा। हई पानी खोल खोल के अब पिय तरह का करी है तो तू खिसिया रोआ तरह कि हंस तरह हंसत नहीं खी हाँ का कर तरह माने खीसे मुतत है खिसे मुत तरह बाहर लागत नहीं है। अरे मर्दे तो उहे नु हमहू कहत है कि बेटवा पोतवा साथ में कोनो खेले ना कोनो ना कौन ने कोनो साथ नहीं खेदे तो बेटवा का करला कुछो ना मोबाइल देखल अब पोतवा सब के सब मोबाइल मास्टर बा। ओ बाबू का बात रहलक है कि हम बाहर में काम में बाझ रहनी है तू मार फोन पर फोन करत रहल बात सीरियस हो गई बोला ले रहा यहाँ कहाँ सीरियस काम करत हाँ का कहले अच्छा का नहीं कहले हाँ चलो दिखा दे चलो देखो बबुआ अब देखो माता दी से का करत रहनी हाँ तोरा के देखाव देखो 1 2 3 4 5 6 मतलब 6 टुकड़ा में 6 किस्म के बिया देले हैं हम। अच्छा अभी देख लो ऐसे कितना धान रोपा सकता ई समझ लो। रहल बात अगल बगल अगल बगल के एक जना जे बा सुखलेड़ी हो गल बारन हाँ एक जना पानी पटोले बारन अभी उतने बा हमारी जाम के तैयार हो गए। अहो बाबू हाँ तो इतने ला हमरे के बाहर से बुलैल अहो बाबू तो जानते रहो तब हाथ ने बिया दे दिल हाँ तब तक पटीदार जरूरत हो तो बैठो बैठो यहाँ जौन जड़ता धनकता चाहे अदहन बनता वो से हमने कोनो मतलब नहीं है। हमने अपना काम से मतलब बा अब ओकरा जौन काम है वो करो। अगर जो देखा देखी सुधार करे के है तो सुधार करो आने तो वही गति अपन सुखलेड़ी बनत रहो। अब बोला बे इतना ये सब धान के काका कहाँ बाबू जानते रहो जब ही हाथ न बिया दे दिलो तब हम का सोचत हैं पूरा चौवर रोप दिया पूरा चौवर एक को टोपरे छोड़ल नहीं जाएला। बाबू जानते रहो सब धान रोप दिया तैयार हो जाए चौवर भर धान तो उनका के कटवा के कुटवा दिया। अच्छा तो खाला से न कुटवा के हमने से न सोधी तो पूरा गांव पटीदार सबके भोज करा दिया अतने ला बोले तब तो हम देख लेनी मन खुश बा चले के अब घरे चलो भेलन बुलावले देख ला अपना आँख से खाली पपड़िए नहीं चढ़ाई ना ठीक बा। कहाँ चल गलन कहाँ ने खेत पतार में कहाँ बनायल चल तरी की का करत चती पते ही नहीं चलत कि
उहे उहे आवत रही ठीक ठीक बा आवा आवा तब बात पता चलाओ आओ कहाँ गरनी कहाँ सख्तर तो खेत पतर खोज के परेशान हो गए बैलाल चलत रहा माई बाबू के साथे गरनी ह ले गरल हन बिया वाला खेत देखावेला तो बियारा फल है ढेर भइल है माई उतना बिया का होई बताई तो ई बुधा बुझात बानू मोदी नियर हमरा बो जोत के आ उठा के मोदी लेखन 2-2 किलो बाटे ना पड़ी भाई टेंशन नहीं खेलेवेला ऊ काहे जानते रू हमने के बाबू बेटा नु राय कोई नहीं ह अच्छा पूरा प्लाट चौवर रोक दिया अच्छा भाई टेंशन नहीं खेलेवेला हमने के बाबू बेटा राय कोई नहीं ह कि धान जब तैयार होता है तो कटवा के आ कुटवा दिए अच्छा आ कुटवा के आ गाँव पटदार अच्छा पूरा जॉग करा दिए गांव भर में खिया दिए उसे का होई पुण्य मिल जाए तना जे जलत पटदार हमनी के फायदा अच्छा आगे अच्छा भइल बा देखावे के बा हाँ, यही से अब कहत है। बुझ गईनी ई ठीक लगैले बड़ा हाँ तो ठीक बानू हां एकदम हाँ बाबू हाँ खूब बढ़िया से चौवर रोपाई अब की हाँ हाँ ठीक बा रोपा जाई हाँ का दिक्कत बा बाकी रोडो रोपे के बा सड़क मतलब सड़कवा बेने रखले नहीं खेच नहीं नहीं वो रोप दिए के बा अब की बार पटीदार के छक्का छोड़ा देवेला है हाँ देख ली लोगन बियरा तो हम दिए दिले हैं आप बहुत ज्यादा दिले हैं कि सारा चौर रोप देवेला कहता लोग अब इहो सहमत हो गइल बाड़ी तो अब रउओ लोगन भोज खाए शामिल होके आई जब धान तैयार होई तो आ ओकरा बाद बटन दबौले करी आ साथ में सरकाराइज कैल करी हाँ आ तनी देखले करी आ जय हिंद जय भारत चैनल के सब्सक्राइब जरूर करम लाइक करी हम लोग के कमेंट करके बताई कि हम लोग के वीडियो कैसे लगा था।